નમસ્કાર શિક્ષક મિત્રો તથા વિદ્યાર્થી મિત્રો મારી યુટ્યુબ ચેનલ હાર્દિક સ્વાગત કરું છું આજે તમારા માટે લઈને આવી ગયા છે દ્વિતીય પેપર સોલ્યુશન મિત્રો આ વિડિયોની અંદર આપણે પેપરના તમામ પ્રશ્નોનું સોલ્યુશન જોવાના છે જેથી કરીને તમે છેલ્લે કોમેન્ટ કરી શકો કે તમારા કેટલા માર્ક્સ આવ્યા જો મિત્રો તમે પહેલી જ વખત આ ચેનલ પર આવ્યા હોય તો ચેનલને સબસ્ક્રાઇબ કરજો અને બે લાયકન જરૂરથી પ્રેસ કરશો જેથી આનારા તમામ ધોરણના અને તમામ વિષયના પેપરના સોલ્યુશનની નોટિફિકેશન તમને મળતી રહે આ સાથે આ ચેનલ પર કેટલાક મજાના બાળબીને ગીત સ્કૂલની અવનવી પ્રવૃત્તિઓ એક્ટિવિટીઝ અને સાથે વાર્તાઓ અને બીજા ઘણા બધા મજાના વિડીયો મૂકેલા છે જે આપ નિહાળશો તો મિત્રો આ વિડીયોને તમારા તમામ કોન્ટેક્ટ અને તમારા તમામ ગ્રુપમાં ફોરવર્ડ કરશો જેથી દરેકને આ વિડીયોના લાભ મળી રહે ધન્યવાદ આઠ ચાર બે હજાર ચોવીસ વાર સોમવાર ધોરણ ચાર હિન્દીના પેપરનું સોલ્યુશન આપણે જોઈશું પ્રશ્ન નંબર એક પ્રશ્નો કે ઉત્તર લીખીએ પેલું આપકી માતાજી કંપ નામ કયા હે तो मेरी माताजी का नाम जो नाम हो वो यहाँ पर लिखने का है बीजू पिताजी की बहन को क्या कहते हैं पिताजी की बहन को हम बुआ कहते हैं माताजी के भाई को हम क्या कहकर बुलाते हैं माताजी के भाई को हम मामा कहकर बुलाते हैं चौथों बाघ किस कारण परेशान हो गया मित्रों आप प्रश्न जवाब तुम्हारे नीचे कॉमेंट करवाना है प्रश्न नंबर बरसात के के कारण घर में क्या हुआ बरसात के कारण बुढ़िया के घर टपकने लगा प्रश्न नंबर बे क्वेश्चक में से सही शब्द चुनकर रिक्त स्थान की पूर्ति कीजिए पेलू मेरा एक दोस्त है उसका नाम रवि है जब मुझे गीत गाना बहुत पसंद है तीजो मेरे फूफा ड्राइवर है चौथो मेरी नानी एक अध्यापिका है पांचवा में चौथी कक्षा में पढ़ती हूँ अथवा पढ़ता हूँ नेक्स्ट प्रश्न नंबर तरन विकल्प चुन कर रिक्त स्थान की पूर्ति कीजिए मैं किताब पढ़ रही हूँ यह हाथी है इसकी की लंबी है यह तितलिया है उनके पंख रंग बेरंगी है चौथु हम पाठशाला जा रहे हैं। है पांचवा तोता है तो वह तोता है उसका रंग हरा है शब्द का प्रयोग करके वाक्य लिखिए चूहा तो चूहा कपड़े कुरेत रहा है कपड़ा तो कपड़े का एक टुकड़ा मिला तीजू सिपाही कचहरी सिपाही तो कचहरी में जाऊँगा सिपाही को बुलाऊंगा

एक बड़ा पेड़ है पेड़ पे दो बंदर लटक रहे है चित्र में एक घर है घर के आंगन में दो मोर राज नाच रहे है आंगन में एक गाय खड़ी है गाय के पास एक लड़की खड़ी है प्रश्न नंबर छ और रिक्त स्थान की पूर्ति कीजिए मेरी सहेली अच्छा गाती है मेरा दोस्त मुझसे बड़ा है मीना खाना खा रही है परेश खेल रहा है छ ब सही जोड़ मिला है तो बच्चा तो बच्चे घोड़ा तो घोड़े तो का अर्थ लिखिए कल तो आज छोटा तो बड़ा जागना तो सोना ऊपर तो नीचे सात ब शब्दों को अर्थ शब्दों का अर्थ लिखिए पानी तो जल नदी तो सरिता पेड़ तो वृक्ष नेक्स्ट प्रश्न नंबर आठ निम्नलिखित विधानों को कहानी के घटना क्रम में लिखिए औरनेपची इन्हें रीते गोठावाना छे तो चौथा पहला câu આવશે જો ચુહા રસ્તે પર જા રહા થા બીજું આવશે ચુહે કો કપડે કા એક ટુકડા મિલા ત્રીજું આવશે ચુહે ને દરજી કી દુકાન દેખી ચોથું આવશે ચુહે ને કહા ઇસ કપડે કી ટોપી સી દે પાંચમું આવશે પછી યશુનકર દરજી ડર ગયા છઠ્ઠું આવશે ઇસ ઉસને ચુહે કો કચરે મે જાનને સે રોકા से दर्जी टोपी सीधी आठमो अवशे चूहा बहुत खुश हो गया नवमूष चूहा टोपी पहनकर पहन आगे बढ़ा दसमो अवशेसीदार ने अच्छा कसीदा दिया। धन्यवाद मित्रों जो तुम्हें वीडियो गमे हो तो वीडियो लाइक कर कमेंट करजो ने चैनल ने सब्सक्राइब कर नोटिफिकेशन जीनाफिकेशन तक रहे आभार